जय झूलेलाल से मां धर्मेश पाहुजा ईरनभाई स्कूल जे 8 दर्जे में पढ़ंदो आहियां। मुंहिंजी आखाणी जो नालो आहे हाथी ऐं कीली। इहा पुराणे ज़माने जी ॻाल्हि आहे। हिकु ॾींहुं हिकु हाथीअ जो पेर हिकु कीली मथां अची भॻवान जी कुदरत कीली खे तमामु नंढे खतरे में गुज़र करे बची वई। कीली हाथीअ खे रड़काए चयो, मुआ मारिया हेॾो सारो थियो आहे, ॾिसी नथो हली सघे, जेकॾहिं मां मरी वञा हा त मुंहिंजे प्यारनि बचनि खे केरु संभाले हा। हाथी कीली खे कावड़ जी ॾिसो, तव्हां हिकु तेरे जेठी सो हली मूंखे सेखारणा। एतिरो चई करे ई हाथीअ कीली खे अहिड़ी त फूक ॾिनई जो कीली वीचारे थी उॾामंदे हाथीअ जे कन में वठी वियसि। कीली हाथीअ जे कन में चढ़ पहुतो। हेॾो सारो हाथी दर्द में चिपा ॾियणु लॻो, हेठि पाइणु लॻो। कीली हाथी कन जे कन मां ॿाहिरि निकिरी वई। कीली हाथीअ खे धमकी ॾींदे चई, ॾिठो त मां छो हू तेरे जेतिरी तो पर्वत जेॾे खे कीअं न उॾाए छॾियो। ख़बरदार, हाणे तोखे छॾे थी ॾियां, अॻियां खां ध्यानु रखजांइ। उन ॾींहं खां पोइ हाथी खे कीली खां एतिरो त डपु लॻंदो आहे जो हाथी वीचारो ॾींहुं राति पंहिंजा कन हेॾां होॾां डोड़ींदो आहे, पिंजरे वांगुरु हेॾां होॾां डोड़ींदो रहंदो आहे। केसि डपु लॻंदो अथसि कि मथां वरी त कीली कन में पइजी वई। हिन कहाणीअ खां असांखे इहा नसीहत मिलंदी आहे कि असांखे पंहिंजी वॾाई